माई के पूजन कइल जाई। प्रसादी ले आद थावे से राजा घरवे पर माई के पूजन कइल जाई। प्रसादी ले आद थावे से। डीजे मनीष रक्सौल। घरवे पर माई के पूजन कइल जाई। प्रसादी ले आद थावे से राजा घरवे पर माई के पूजन कइल जाई। प्रसादी ले आद थावे से। डीजे मनीष रक्सौल। घरवे पर माई के पूजन कइल जाई। प्रसादी ले आद थावे से राजा घरवे पर माई के पूजन कइल जाई। प्रसादी ले आद थावे से। दुआरा पर निमिया के गाछ लगाएम पंडित बोलाएब गावे के राजा घरवे पर माई के पूजन कइल जाई।